चना भाजी बोए हन। हाँ। त एको साग के खाए नइ हन बेटा। हाँ, इधर ही नहीं खाए हन चना चल भाजी। खा लेबो, रांध लेबो, अउ रांध के खाबो। सरसों भाजी घलो टोरबो बेटा, आय? हाँ, ये देखो संगवारी हो, सरसों भाजी हमन लगा हे माँ हा। हाँ। हमर घर लगे हे, हमर खेत में। छीत दे हन। हाँ। अउ चना छीत दे हन, जेन होही तेन बनाही भगवान ह, जतका पान हे ततका पान। हाँ। नहीं, नहीं। इही में सरसों, हाँ। ये पूरा एक खेत में सरसों अउ चना भाजी हे ना माँ? हाँ बेटी, अब भगवान ह देवत हे। हाँ। जतका किस्मत में ततका। ये दे इसने टोरबो चा। ये दे इसने फोंक फोंक मन ला। हाँ। ले चल। टोरबो, फेर हंसिया में लूबो नहीं। हाँ। तहन वो न बहुत निमेरे लगथे। हाँ। ये दे इसे टोरबे। हाँ। ठीक हे। का साग के खा लेबो। चना भाजी घलो बहुत मिठाथे वो। हाँ, फोंक फोंक ऐसी नरम नरम ह मिठाथे। हाँ, अच्छा लगथे उखान घलो भी। ए रे, इसे धरत जाबे। हाँ। एक हाथ पेक तोड़ लेबे, तहन हो जाए। ले, तोड़थों माँ, माँ। तोड़ इसने। अउ बने। अभी छोटे छोटे बेटा। हाँ, छोटे। अउ बने उन बाढ़ी दे कना उल हो हे त इसे दिखी। हाँ। है नहीं, अभी छोटे हे बे, पाछू बोइस ना। हाँ। पाछू बोइस देखा सेती, ये छोटे छोटे हे। अउ बड़े हाँ, ओ दरी अइसने दिन में बड़े बड़े हो गे रहिस। हाँ, बड़े बड़े हो गे रहिस हे, पाछू बोइस हे सबसे, सब ला बॉर्डर रहिस नहीं। हाँ। त बोइस हे बेटी, तेखर सेती। आ ये बाढ़ी पेड़ाही अउ त बड़े बड़े साइज के होही। हाँ। त अउ टोरबो। ठीक हे माँ। बाढ़ी त जइसे टोर लेथन। का साग के। अभी आज थोड़ा ठंडी कम हे ना माँ, काली जुवर ले, काली अब्बड़ रहिस हे। हाँ, आज बादर आहे ना बेटा। हाँ। बादर आए रहिथे ना, त ठंडा कम रहिथे। हाँ। अब बादर ह नहीं आए, फ्री हो जाथे, बादर नहीं रहाय, त बिकट किनकिनी जाड़ बरसथे वो। हाँ। त अब बढ़िया हे, दे हल्का हल्का धूप हे। हाँ, बढ़िया लगत, मस्त हल्का हल्का धूप हे त। नंगा चरचर ले नहीं हे बेटा धूप ह। हाँ, चरचर ले नहीं हे, त एकर सेती त आज मन लगिस खेत में आके चल कुछु कहीं भाजी तोड़ लेथन के, एक त माँ ह किहिस संगवारी हो। हाँ। चना भाजी अउ सरसों भाजी लगाए हन। त चल बेटी टोरबो, अइसे किहिस त आ गेंव महूँ ह। हाँ, चल तोरन लागू, दोनों झन टोरबो त जल्दी कन नहीं होई बेटा। हाँ, जल्दी कन होई। सास बहू जल्दी कन। अउ मोर स्पीड, हाँ, मोर स्पीड भाजी तोड़े मात मत नहीं हे संगवारी हो। अतना स्पीड में मैं नहीं तोड़ सकों, माँ जल्दी जल्दी तोड़थे। अब ते अब सीखबे ना बेटी, अब किसानी वाले अब नहीं हे खेती बाड़ी तो माँ घर नहीं रहिस, तब इहाँ आहे त हबे, तब धीर लगा सीखबे सबो काम ला बेटा। जल्दी कन थोड़े सीख जाबे, भाजी टोरे बर, घूमे बर, आए बर, हैं, देखे बर। कइसने दे भाजी उजी जामे हे कि देखे ला आए लगथे, चना कइसने जामे हे कि पेड़ा हे का छोटे छोटे हे, अइसे कि देखे लगथे बेटी। हाँ माँ। तेहा बचपन से ये सब करत हस ना माँ? हाँ, हमर दाई मन घर के हम बचपन से नहीं। हाँ। जात रहेन बेटा, अइसने धान जादा कर नहीं, जमीन जगह हमर दाई घर कम असन रहिस हे। हाँ। त जावन नींदे बर, अउ कांदी लुए बर जान, गइया रहा दाई मन घर घलो हमर। हाँ। त जावन बेटा, त सीख गे हन हम हऊ। हाँ। अब तोर घर माँ घर तो है च नहीं खेती बाड़ी, त कहाँ सीखबे दे आबे त हमर घर देखबे बेटी। ए दे अइसे खेती बाड़ी में दे पैदावार होथे, जामथे, चना हा, गहूँ हा, अइसे कहिके बेटा, है नी? अउ ए दे हा चना के पेड़े, अउ गहूँ के पेड़े, अइसे कि पता चलथे बेटी, जानबे नहीं करत रहे हस। हाँ, पहिली रिहिस माँ हमर मइके में, लेकिन अब बहुत पहिली रिहिस, हमन पैदा नहीं होए रहेन त, लेकिन हमर पापा ह शुरू से इहाँ रहे हे ना भिलाई में। तेकर सेती हमन नहीं जानन खेती बाड़ी काम ला उतना। हाँ हम बेटा। शुरू से शहरेच में हन, तेकर सेती। हाँ, हाँ। शहर में शुरू रही, अब दाई दादा रिहिस हे तोर, ते दरी रिहिस होही बेटी खेती बाड़ी, है नी? हाँ। अब अभी ये दे छोटे छोटे हे त कहाँ, अब शहरे में अपन काहीं काहीं अपन काम धंधा करत हे बेचारा ह। अब डॉक्टरी सीख गे त डॉक्टरी काम करत हे, अपन धंधा पानी थोड़ा बहुत करत हे, त खेती बाड़ी ह ला नहीं जानस बेटी ते। शहर में हस त गा। हाँ। ए देखो संगवारी हो, अभी अतना कन तोड़ा हे चना भाजी हा, अउ तोड़े लगही अभी। माँ देख ना, मेड़ मन में कतेक बड़े बड़े बिला हो गए हे। त ये तो मुसवा बिला ए बेटी। अरे बाप रे, अतेक बड़े बड़े बिला बना डरे हे मुसवा मन ह। हाँ, देख, मुसवा मन ह, ये धान ह लगही, अउ धान, चना फरही, हाँ। अउ धान रहिथे त सब ल काट काट के जान सब अपन खाए के ले। हाँ। अपन 12 महीना बर अपन बिला में भर लेथे बेटा। हाँ, रख डरथे बिला में। हाँ। अउ देखबे नहीं, कतको बाल मन ह इही पार निकले रहिथे, कतको हाथ लगा लगा के हेर डरथे सिलिहारिन मन, सिला वाले मन। हाँ। त हंसिया म टोरना, इसने टोरत होबे। काला? हंसिया म लूबे। नहीं, हंसिया म नहीं तोड़े, हाथे म तोड़त हंव। त ओखरे सेती बिला मन ल तीरे तीर बिक्कटेच कर देथे। हाँ। गेहूं रही त गेहूं के बाल मन ल चुन चुन के अपन बिला में, अरे ओखर दिमाग अपन खाए बर बेटी। हाँ। आदमी अपन खाए बर सकेलथन नहीं। हाँ। कोठी राहे त कोठी म धरन, बोरा बारी म धर के रखथन, तैसे ओह बिला म धर के रखथे। हाँ। बिला ओतना बड़ करे हे, अपन घुसे होही कोई मेर, अपन आके फेर घुस जाथे। हाँ। अउ सकेले रहिथे, अपन चुन चुन के धरे रहिथे, तेला खाथे। हाँ। माँ, ये का पेड़ हरे? रिया पेड़ हे बेटा। का? रिया, रिया। रिया? हाँ। आई। रिया पेड़ किथन। हाँ। फरथे बड़े बड़े, उही दे शुरू हो गे फर ह, देख ले। हाँ। रिया पेड़। कांटा ह नहीं, हाँ। अतना बड़ कांटा होथे रिया के। आई। अउ गोभाथे न, एकदम झन्नाथे। हाँ। कांटा के पेड़ के। अउ वो सामने में दिखत ते कौन से पेड़ हे? ओ हा हमन कढ़ी पेड़ किथन। कढ़ी? कढ़ी पेड़। आई, कढ़ी पेड़ पहली बार सुनत हंव। हाँ, कढ़ी पेड़ किथन। ओ काय ओ किथे तेला डोंगरी डहार नहीं जानन। हाँ। हमन कढ़ी पेड़ किथन ओला। आई। कढ़ी पेड़ तो मीठा लीम ला घलो किथे। हाँ। फेर एला कढ़ी पेड़ अइसे किथे सब, त हमू मन किथन बेटी। हाँ। त अइसे अइसे वो खेती बाड़ी में रहिथे ना, त चल एक मुठा लालन, अइसे कहिके कहीं ते लगा ले भाजी, चना भाजी होवय, ते कुछु भाजी होवय, नहीं, लाखड़ी भाजी, कुछु बोआ, त खाए के मन लग जाथे बेटा। त चल, एक मुठा टोर लीन कि सौखो लगथे, दूसरा के ल थोड़े लाबे। हाँ। दूसर के नहीं ला सकस बेटी, ओदे डहार जाबो। ओ दरी आए रहेन त बंदर मन कइसन सारा रिहिस, ए दरी सुबे सुबे आए हन, तेकर सेती बंदर मन नहीं हे ना माँ? हाँ बेटी, अब वो मन ह बीती तीती आ जात रहिथे बेटा। हाँ। घुमा रहिथे खार में, अपन खाऊ खोजत रहिथे हुमन। हाँ। ए दे खाए खा हे, देख ना, ए ठुठवा करही ए दे, ए दे। ए दे, ए मन ला बेंदरा खाए, ओ दिन आनी परन दिन बेटी, ए दे। हाँ। ठुठवा करे हे, ए दे, देखे दे। अब वो उल्होही जर ली। हाँ। नहीं उल्होए नहीं, ओ दे डहार जाबो चल, जा। त बेंदरा के मारे बाँचतेच नहीं होही। नहीं बाँचथे गा, अपन बाँटल खाथे बेटा। हाँ। चल आए दे डहार।